भेबे में लहेरा रानी। नौरी नौरी के आयो रानी माँ आब रानी नहीं बचतोगे। की बोलियो रानी माँ? नौरी पंजरा में से न मारई छोगे नौरी। चुकनौटी वाला गोली खबै? कौन गोली? चुकनौटी वाला। कहियो। मंत्री के हाथ कही नौरी जन मंत्री रे रे करिया के बेटा। हेगे हेगे, ए छोरी, क्या करना चाहिए? ए मरलै। की बोला गे? हेगे हे हेगे, की बोला गे बाबू गे? की बोला गे? हेगे, की बोला गे? की बोला गे? पकड़ जा चोटेरो। ओ बाबू, रानी जी का लागत सांप काट ललको। कोने रे? की बोला गे? पेट दर्द कर जे पेट, राजा साहब का फोन की कर। बोला गे? कोना भेलै गे? ए रे ए रे, पेट दर्द कर जे, डॉक्टर का फोन कर। डॉक्टर बनाब, डॉक्टर राजा साहब का फोन कर। की करबै? ए पूछी रानी माँ से। की बोला, की बोला रानी जी? मंत्री आप नहीं ओ बचपोगे। बाबू, ए बाबू, ई त कहै छै ने बचबा हो बाबू। ओ बाबू। ए गे ए गे, ए रे ए रे मंत्री, ए रे बगले में दिनेश डॉक्टर से जल्दी बोला ले रे। ए, की बोला हो बाबू, की बोला हो? ए ए रे ए रे हले रे, ए रे दिनेश बाबू दल को ए रे। रानी जी हो। ए दवाई ले ले दिनेश डॉक्टर बगले में से बोले के ला। ओ बाबू। गोली ला ले गोली, अइले अइले अइले, गोली ला ले। रहा दो, 15 टका रह दो। ए, की बोल रानी जी हो? आइए पुरस्कार को चले गए आप भाई दिनेश बाबू यादव जी जकरता महोदय की तरफ से भगवान के दरबार में बड़ी श्रद्धा से 101 रुपए का पुरस्कार आया है। जय हो दाने श्रद्धालु की जय हो, उनके की समस्त बोलियो परिवार रानी की जी? जय हो। ए रे ए रे। अब की हो? मैं जे तो दिनेश डॉक्टर का फोन कर ले रे। अब हो नंबर दे, नंबर छा हो। लिख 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 नंबर। बोलो बोलो बोलो, जल्दी बोलो। लिख। बोलो। 95। बोलो, मोबाइल हो, मोबाइल ले लेंगे थोड़ी के, मोबाइल लाने के, मोबाइल के। अब ए ए ए ए ए, खोलियो ले के जा चार बार में। ला ला जल्दी से। लिख लिख। हाँ, बोलियो बोलियो बोलियो। लिख। बोलियो हजूर, बोलियो। 95 सटल सटल 0। 95 70 70 0। हटल हटल 8। आ आ, हटल हटल 8। 00 77। ओ 00 8। हाँ हाँ, लग गए हजूर। ओ वाह, तो घंटी आ जाओ। हाँ। हेलो। हेलो हेलो। के बोले छी रे? ए, हम मंत्री बोलै छियै। कते फोन लगली डॉक्टर करे? हाँ हाँ हाँ, दिनेश साहब का। आ हम दिल्ली से डॉक्टर बोले छियो। ए यो दौड़ ले आबू हो। हे रे, की भेलो रे? रानी का कनाना भए गेलै हो। हे रे, की भेलो कहबे तब ने। ए यो गोरे लंग से दुखाबै छै यो। पेटो दुखबै छौ? कहै छै गोर लंग से होना तऽ सौंसे देह दर्द करै छै। अलामत बीमारी के पता नहीं चलतो, की से दर्द कर छै, खुला खुला बोल। ओ वाह, कहै छै पेटो मे दुखाइ छै। पेट में दुखाय छौ त फेराडोल, एंटीबायोटिक, पैरासीटामोल, हाँ। एस्नोफुलिया वाला दवा दे दही। एके बेर घोरि के पिया दिया। एके बेर चूड़ के दे दही। अगे नहीं, अगे अगे इधर के, इधर के, इधर के यार गे। राख चुराख। हाँ, ठीक छै, राखू राखू। जल्दी से ना दे दही। अगे यार गे, पानि ला ने, पानि गे। पेट्रोल में मिला के दिया, पेट्रोल में। वह गे। अरे राजा साहब का फोन लगा रे। अगे पानि दबा दे, जल्दी आने गे। ए बने लगा। ए वाह। मार ए बे मार ले हे बे। दबाई नहीं लगे एगो घोर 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 के पिया दे लिखे ओ वाह वाह ओ राजा साहब का फोन कर राजा साहब का हां हम तो नंबर भूल गए ले कर हां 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 हेलो हेलो हां हेलो हेलो कौन हां हम बोलै छी सर मंत्री के जी पता रे एगे के बोलै छी हमें बोले छे बटवारा वाली के पोता आय रे बाहे के दादी के नहीं रे ता बटवारा वाला के बुढ़िया रे आय रे एगे बड़की माय गे आ तोर दादी आय, तोरे लग लोगे के जे पता रे एगे एगे काट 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 तोरा से काम नहीं छै अरे राजा के लगा नंबर ले लिख नंबर लिख हाँ, बोलो हेलो ए रे हाँ आपके द्वारा जिस व्यक्ति को करना कॉल आपके द्वारा जिस व्यक्ति से कॉल करना चाहते हो अभी दूसरे कॉल पर रास्ता है आय रे बेस कर देली गे करा करा हाई अरे काट अरे ए कर देले हे कट ले राजा साहब के नंबर लिख नंबर लिख राजा साहब के बोलो बोलो जल्दी बोलो 87095 87 0 98 95 रे अच्छा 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 एगो छूट गेलो ना 92 अच्छा 92 97 खाली आ 92 97 लिख तो गलत लिख जी तो अच्छा 97 851 8 5 1 लगा लगा लगे लगे हाँ राजा साहब यो हाँ हेलो ए राजा साहब हाँ हेलो हेलो कत्ता से आयो हेलो हाँ ए मंत्री हाँ सर हम बोले छी मंत्री अच्छा बताइए कैसा समाचार है आबो हो, जल्दी आबो ए हो, जल्दी आबो मंत्री हाँ ऐसा कौन सा बात हो गया है पूरा अचमितपुर नगर में जो तू फोन किए है कोर्ट कचहरी का समय में ए हो जल्दी आबो जल्दी आबो रानी जी के भरोसा नहीं छो से की भेलै रे आय रानी जी चल गेलो मंत्री हाँ कोई रो रहा है क्या राज दरबार में ए जल्दी आबो ना हो काने चल के हम गए छो आबो ना हो मंत्री हाँ अगर राज दरबार में रानी जी को कुछ हो गया हाँ तो चांद छिलवा करके भूसा भरवा करके सिंह दरबार में टांग देंगे कि वर्मा जी हम ही छियै मर जेता तऽ हम की करबा आ रहे आ रहे बता रहे हाँ हैं। जल्दी आबो जल्दी आबो ठीक है आप फोन रखो अभी तुरंत हाँ ठीक छै ठीक छै यार रख दियो आबो जल्दी आबो जल्दी आबो हो राजा जी हो चली हो ढेरे कोटा से कचहरी से होना राजा जी चली हो ढेरे कोटा से कचहरी से होना राजा जी हो चली हो ढेरे कोटा से कचहरी से होना राजा जी चली हो ढेरे कोटा से कचहरी से होना राजा जी जुटिए गेले सीमा दरबार जुगलैना हाँ। मंत्री जी हाँ हजूर हाँ हाँ हजूर इधर आइए हाँ हाँ हजूर हाँ मंत्री बोलियो जी। हजूर हाँ हजूर हम कोर्ट कचहरी का काम कर रहे थे हाँ उस समय ने आप फोन किया था हाँ ऐसा कौन सा जरूरत लग गया है हजूर रानी जी केना केना ने करै छै छटपट छटपट करे छै छटपट छटपट एक कात से ओहि कात ओहि कात से एहि कात दवा उवा खिलाया था हाँ हाँ खिलेलिए रहे कोन कोन दवाई कौन कौन दवा खिलाया खिलेलिए था पैरासीटामोल अच्छा डेक्सोना अच्छा अथी की कहै छै ओ एंटीबायोटिक डॉक्टर कौन सा आया था दिलीप दिलीप डॉक्टर डॉक्टर उ रहो दिनेश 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 डॉक्टर उ रहो हमरा बेसी डॉक्टर। मुंशी इधर आओ। ए मुंशी, हाँ। उस राज दरबार में जो कोड़ा था कहाँ ले गए? हे बे हे बे हे बे। अच्छा इधर आओ। ओ बाबा। अरे सब दवा के साथ खिला दिया था। इधर आओ इधर आओ। हाँ। बीमार कौन था राज दरबार में? रानी। और डॉक्टर कौन सा डॉक्टर को फोन किया था? फोन करे रहियो ओकरा। दिनेश बाबू, दिनेश डॉक्टर। दिनेश बाबू के करलिए ने फोन। अच्छा। ओ मवेशी वाला के भेज देलकै, 2 गो टीका लगा देलकै एकरा। ए चट्टा, ओ बाबा। अगर कुछ हो गया ना रानी जी को, इधर आओ। ओ भाई ओ, हमें कह रहिए नहीं दिए। इधर आओ। नहीं दिए। राजा जी हे यो मर जात हे बा। हे हो, उ कोन लगे लगे छै जानै छौ? कौन? हमें कहिए कि जे रानी जी दिन रात लागे छै, कल कही सुई अदा रही तो कबे न कहना करतो। ए, इधर आओ इधर आओ। सब दवा के बेर खिला देलकै राजा जी, ई मारे के फिराक में छै। ओ बाबा। पहले ये बताओ, हाँ। तू किसी डॉक्टर को फोन किया होता कि मवेशी डॉक्टर को फोन कर दिया? मवेशी डॉक्टर। आए इधर आओ। आए मुंशी, जल्दी से मुझे रानी जी के पास ले चलो। की कहै छै कोन? छोटकी कहाँ गया? ए कोना कथी के? उगल ले घर। के छोटकी? आ यार चाम खींच लो तो यार। अगे स्वामी। हाँ रानी जी, रानी जी। अब यही दुनिया में रानी नहीं बचता है। रानी जी, स्वामी। ऐसा कौन सा बात हो गया जो मुझे कोर्ट कचहरी का समय में आपने फोन की करवाया था मुंशी जी से? स्वामीनाथ। हाँ हाँ। आई गुरु बाबा के बचन अजमीत नगरी में पूरा भा गेलो ये। ऐसा कौन सा बात जो पूरा हो गया रानी जी? नहीं समझे छी राजा साहब। नहीं नहीं। यहाँ का बेटा रानी के नुनू है वाला छै। मंत्री। हाँ हुजूर। इधर आइए। हाँ। आज से तुमको कोरा नहीं चलवाएंगे। हाँ। इधर आइए। हाँ बोलू ने। पूरा अचमितपुर नगर में ए, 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 राजा साहब की करे छियै यो? पहले बोलबू ने, पहले परसत हेतै तब ने हे। हाँ हाँ बोला रहे हैं, जो सबसे सुपर डगरैन होगा, हाँ। जो बाल बच्चा अच्छा से हाँ हाँ परसत करा दे छै। हाँ, हाँ, उसको बोलवा करके रानी जी के तुरंत पास तुरंत हुजूर, तुरंत अपने बच्चों। अगर 2 मिनट में नहीं आया हाँ, तो चाम छिलवा के। ठीक है ठीक है ठीक है, बैठियो सर। ठीक है। हम दौड़ ले जाइ छियै। हम मंत्री चली हो भेलै डगरी न दुआरिया चलै हो ना। चलू भेलै डगरी न दुआरिया हो ना। मंत्री चली हो भेलै डगर न दुआरिया चलै हो ना। मंत्री चल भेलै डगर दुआरिया चलै हो ना। मंत्री चली भेलै डगरी न दुआरिया हो ना। मंत्री जी चलू भेलै हो डगरी दुआरिया हो ना। मंत्री हो चल भेलै डगर न दुआरिया चलै हो ना। मंत्री चल भेलै डगर दुआरिया चलै हो ना। मंत्री झुमि गेलै डगरी न दुआरिया हो ना। मंत्री झुमि गेलै हो डगरी न दुआरिया हो ना। मंत्री झुमी हो गेलै डगर न दुआरिया झुमलै हो ना। मंत्री झुमि गेलै डगर दुआरिया झुमलै हो ना। अरे मंत्री जी झुमि गेलै हो डगरी न दुआरिया कंडक्टर जब ना हाँक देबी तो कोई जवाब देतो? बढ़िया से बोला। एगे कोना गली गे दगरीन? फिर गलती बाजे छे। अरे रे बा। एरे एरे, प्रेम से बोलेबी तबे ने तो रे। एगे दगरीन गे, गे दगरीन दा, एगे नया है गे। आई लागै छै नै छै घर पर। हां। और बोली ने रे, भए सके चुका लगबे है, चौका लगबे है, चौका लगबे है। एगे कोना गली दगरीन दा गे? रे के जी पोता रे। अरे बा, कोने बोलले हो? एगे कोना छी गे? वो तो अभी हमें फसल छियो। कत रे? अशोक जी जा लालू ले। आय रे बा, एगे नया जरूरी भाग लगे। एगे ये दादी। कोना छी गे नानी? एगे, कते फसल छी गे? अशोक जी जा लिंग छियो रे। एगे नया आय नया। अशोक जी आज के डरा वाली लंगा छियो रे। एगे नया नगे। एरे के जी रे? तू नहीं चिन्है छही? ना। आवाजो से नहीं पकड़ै छही? के जी रे? एगे, हम मंत्री बोलै छौ, मंत्री गे। के कर माटि गिरेबी? एगे, माटि नहि गे। एगे, कम सुनल, बुढ़िया बूढ़ भए गेलै ने, कम सुनै छै। एगे, माटि नहि गे। एगे, तोहर जरूरी भए गेलै नया। आबै छी गे? आबै छियो नुनू। आबे, आबे जल्दी से ना। ए रे। हाँ। ए रे, हमर बुढ़वा घर पर नहीं छै रे। की कहली? हमर बुढ़वा घर पर नहीं छै रे, पता नहीं की छियै रे। एगे, से तू ही तो कभी घर पर छौ कि नहीं छौ? नहीं छै रे, पता नहीं की बात छियै। गेलो कतऽ बुढ़वा? गेलै या, की कहै छै, गेलै तनी खेत जोतबै ले। ए नहीं आए, नहीं आए। आइ काल्हि कतऽ खेत जोत है छौ की? वएह पचवरिया वाला बाड़ी बचल रहे। अच्छा, ए नहीं आए, ए नहीं आए। एक बेर हमरा से भेंट कए ले। कने छी गे? आबै छियौ। जल्दी मन कलिया। ओतऽ कभी। की कहली? की भेलो, तनी बता ने रे। एगे, बड़ा जरूरी छै, जल्दी आने गे। एगे, ई सब के बीच में कहे वाला नहीं जे जल्दी आ लगे। अली गे? आबै छियौ। जल्दी आ, जल्दी आ। अली गे? नहीं गे। आय रे बा, जागृत लाइक तो पकड़ लेलकै। की की करलकै? कोने गली गे? आबै छियौ रे। डगरीन गे। एगे, क्या चले ढेचो गे? आबै छियौ। देलियो या बाजा के डेगारी, तोहरो गे बन में के देलियो, तोहरो गे बन में के देलियो। अहिने करीना हमारो नजदी अने हो राम। चलिए में देलकै ने डाकरी, अपन ये दुआर। आगे भारतेरी लगलौ न जागारी आज दिन के भावन में लागलौ आज दिन भावन लागलौ अइहे जागरण के हमारो बेला नदी कनेरा। हे गे अरे बाप रे बाप गे गणेश जी पाता हे रे गे हे गे हे अच्छो हे गे गणेश जी पाता हे रे गे हे गे हे गे बारे हे बुढ़िया बहुत झुक गेलै आब लेकिन हे गे आ तोरा से कोन जरूरी छै जानै छही की आय चल चल राजा साहब कने जानै छही की आय रानी जी ए के रे चला हाथ चले बोल रे हे गे चल रहा है तोरा राजा साहब बोलल को जल्दी चल अरे कोन काम छियै हे गे चल ना हे गे राजा साहब का बेटा है ते चल चल ए रे हाँ राजेश साहब के बेटा है त तो रानी कते गेलै हे रे गे उ तो हर बार में कह देलियो चल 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 जल्दी से ना चल रानी जी के छे गे ए रे हमर बुढ़बा घर पर नहीं यो बुढ़बा कतऽ गेलौ बुढ़वा कतऽ गेलो गे बेटा पुतो गेल यो ससुराल हाँ हमे छियै घर पर हमे बुढ़बा छै ए गे हाय रे बा बेटो पुतो बसै छौ गे हाँ एकरा की बुझै छै ई साधारण छै ह हाय रे बा एकरा बेटा पुतो पोता पोती नाइत नातिन एगो हमे हे हे खोखै छी किया गे की करबी पता खोकी है छै तनी जोर से बीड़ी पीबे नहीं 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 पीबो चला चल ले भाईजी चली भेलै अपना दुआरिया होला भाईजी चली भेलै अपना दुआरिया होला भाईजी चली भैया हो चली भेले अपन के दुआरा चललैना जागरी न चली देलकै राजा के दुआरिया होला जागरी न चली भेलै राजा जी के दुआरिया होला डगरी न चली हो भेलै राजा के दुआरिया चलै हो ना डगरी न चल भेलै राजा के दुआरिया चलै हो ना डगरी न झुकी हो गेल है राजा के दरबार अलै हो ना डगरी डगरी न झुकी हो गेल है राजा के दरबार अलै हो ना भैया झुकी हो गेल है राजा के दरबार ए एगे दादी ए नैया एगे ए बुढ़िया का सुधाई का छै की करते हो बाप ए ए, एगे ए ई त भलते फलते छै अपने हो बाबू ए उठ ना गे उठ हे गे दादी है ने एगे थोड़ा हम कुछ कर लियो या आगे या है नैया ए नैया दादी गे दादी ए ए नैया ने गे